जब्बर धूप हे संगवारी हो, एकदम घाम लगत हे। 2 दिन ले नल नहीं खुले हे, मतलब कल शाम को, वो आज सुबह नहीं खुले रहिस ना, त टंकी में पानी नहीं रहिस हे। अभी नल चालू होइस ना, त टंकी ल साफ करत पापा अउ भैया मिल के दोनों झन। अउ ओकर बाद नीचे ड्रम में हे, ड्रम में पानी झोंक के रखे, नल चालू होइस त। अगर नल फिर बंद हो जाही ना, त ड्रम के पानी यूज करबो, अइसे करके। अभी टंकी हा धोवाए नहीं रहिस, गंदा रहिस हे पानी, रोज दिन पानी भरा जात रहिस, ओकर वजह से पानी भरोसा नहीं रहे करके आज साफ करत हे ओमन ह। आज टंकी के साफ सफाई चलत हेवे। टंकी साफ होत हे अभी, हमर वाला टंकी होवत हे 2 दिन ले। संगवारी हो, हमर टंकी ह साफ हो गिसे, मस्त छन छन ले दिखत हे। अउ दूसरा टंकी एदे, यहू साफ हो गिसे दे। देखो संगवारी हो, अब टंकी में पानी भरात हवे, आवत हो डाल दे। ए वाला टंकी से आथे एदे, ए वाला टंकी में पानी हेवे, भरात हे। त एमे से एकरा कनेक्शन हे, एकर द्वारा जाथे एमे पानी। देखो संगवारी हो, तिहार के रोटी बनाथे, कटवा रोटी। सुसु कर डर रहिस पापा। अबे हा, फिर रोटी बना। कतना रुपया पाव लगे पापा वो मिठाई ला? ये देखो, ये वाला बन गिसे मीठा कटवा हा। अउ ये दे नमकीन डलात हे, एकर आधा बनात हेबे। अउ माँ ह का बनात हे, दिखात हव आप मन ला। माँ बनात हे बिड़िया। एला मैं हा आज पहली बार देखे हव संगवारी हो, इसने बनाथे, इसे की के। मतलब एला मोड़थे कैसे, ओला नहीं जानत रहे हव, तब फिर माँ ल मोड़त देखे हव। एकर अउ बेलत हेबे, आधा बने हे। संगवारी हो, एकरा रोटी ह बन के रेडी हो गे, दिखात हव आप मन ला। ये देखो संगवारी हो, एमे सेव हे झिल्ली में, एमे नमकीन कटवा हे, एमे मीठा कटवा हे। झिल्ली में भर दे संगवारी हो, काबर कि बाहर में रथे, सिल्हा सन हो जाथे। एकरा खस्ता बनाए रहे हो, पापड़ी तेन ह, अउ ये बिड़िया, एला चासनी में डुबइस हेवे बाद में, बनाए के बाद में। त कैसे लागे संगवारी हमर वीडियो, कमेंट करके बताओ। प्लीज मोर चैनल में नया हो ते मन लाइक सब्सक्राइब जरूर करो संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी मन ला।